सां गॾु आवां जो मेज़बान ज़फ़र अकड़ो। अॼु असीं हीअ जेका सिंध कचहरी प्रोग्राम करे रहिया आहियूं, सिंध कचहरी प्रोग्राम में अॼु असां औरतुनि खे विहारियो आहे ऐं औरतूं असां सां गॾु वेठल आहिनि ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त अॼु ईद जो ॾिहाड़ो आहे। रमज़ान शरीफ़ गुज़री वियो ऐं सभिनी माशाअल्लाह रोज़ा रखिया हूंदा, इबादतूं कयूं हूंदियूं। हीउ सॼो जेको भलारो महीनो आहे उन में तक़रीबन मर्द हुजनि, औरतूं हुजनि, थोरे ॿार हुजनि, कोशिशि कंदा आहिनि त रमज़ान शरीफ़ जा जेके रोज़ा आहिनि उहे रखी सघजनि ऐं तक़रीबन रोज़ा रखंदा आहिनि माण्हू। ऐं उन हवाले सां अॼु रोज़ा जो टाइम पूरो थी वियो आहे। अॼु ईद जो ॾींहुं आहे। के अहिड़ा माण्हू बि हूंदा आहिनि अॼु ईद जे ॾींहं ते बि रोज़ो रखंदा आहिनि ऐं उहे बि के अहिड़ा माण्हू आहिनि जेके हिते असां सां मौजूदु आहिनि। अॼु जेका असांजी वॾी ख़ुशी जी ॻाल्हि आहे त उहा जो असां ईद सिंध टेलीविज़न नेटवर्क पारां सिंध टीवी जे हिन प्रोग्राम जे मार्फत उमरकोट में मल्हाए रहिया आहियूं। ईद उमरकोट में ऐं उमरकोट जूं जेके असां सां अमड़ियूं अदड़ियूं भेनरूं ऐं नंढड़ा ॿार गॾु आहिनि। कचहरीअ जी हिकिड़ी अनोखी शइ इहा हूंदी त हितां जेको थर उमरकोट जो जेको टिपिकल राग आहे पंहिंजी ॿोलीअ में उहो ॿुधंदासीं, सहरा ॿुधंदासीं, लोक राग जेको आहे उहो ॿुधंदासीं। हिते असां सां गॾु मौजूदु आहिनि अदड़ियूं, उहे असांखे ॿुधाईंदियूं। मूंसां गॾु अदी फातिमा हाले पोटो ऐं ज़ैबुन निसा जिन वेठल आहिनि, अदी ख़ालिदा बि वेठल आहे ऐं ॿियूं इलाही साथरियूं त मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र सां तालुक़ रखंदड़ अदियूं गॾु आहिनि। अदी फातिमा कीअं पिया ॾिसो अॼु हिन सिंध टीवी जी कचहरीअ में ऐं तव्हां बि अॼु मौजूदु आहियो। सदाईं मर्दनि जूं कचहरियूं थींदियूं आहिनि ऐं मर्द वेंदा आहिनि, अॼु हिन कचहरी खे कीअं था ॾिसो? ऐं सम्झां थी त सिंध में इहा हिकिड़ी नई रिवायत क़ाइमु थिए पई जंहिंमें असांजी हिकिड़ी औरतुनि जी कचहरी असां इहा ऑर्गेनाइज़ कई आहे। सिंध टीवी जे सथ जी जेका टीम हिते मौजूदु आहे, असीं उन्हनि खे भलीका चऊं था। मुंहिंजे इन्हनि समूरनि अदड़ियुनि ऐं अमड़ियुनि खे दिलि जी गहराइनि सां ईद मुबारक चवां थी। ऐं मूंखे इहा ख़ुशी पई थिए त असांजी सिंध हिकिड़ो नओं ॾहाको अॻिते वधायो आहे तरक़ी जी तरफ़। छो जो असां वटि हमेशह सुघड़ मशहूरु रहिया आहिनि, पर असां जूं सुघड़ूं जेके घरनि में मौजूदु आहिनि उहे पंहिंजे हुनरनि में मशहूरु आहिनि, लोक गीतनि में मशहूरु आहिनि, लोक कहाणियुनि में मशहूरु आहिनि, लोक अदब में मशहूरु आहिनि। उन्हनि जी कॾहिं बि पज़ीराई नाहे थी। त आउं सम्झां थी अहिड़े क़िस्म जूं जेकॾहिं असां ईद मिलन पार्टियूं, ईद शो जेकॾहिं असां पंहिंजे नियाणियुनि सां कचहरियूं कंदासीं त इहा हिकिड़ी असांजी सिंध जी ऐं असांजी तहज़ीब जी, असांजी सकाफ़त जी जेका आहे उहा नए सिर सां उभार थींदी, उहा अॻिते ईंदी। ऐं आउं वरी बि तव्हां सभिनि खे हिकु दफ़ो ॿीहर मुबारकबाद थी चवां। तव्हां सभिनी खे ईद मुबारक हुजे। अदी ख़ालिदा, तव्हां कीअं था ॾिसो हिन अॼु की कचहरीअ खे? ऐं तव्हां प्रोग्राम ॾिसंदा हूंदो सिंध टीवी ते त हमेशह मर्दनि जूं कचहरियूं थींदियूं आहिनि ऐं थींदो बि ईअं त ओताकूं हूंदियूं। अॻ में असांजा वॾड़ा हूंदा हुआ जेके उहे ओताकुनि में सभई शाम जो पंहिंजा खफ़ा खड़ियूं कमकारियूं लाहे अचे गॾु थींदा हुआ, पोइ हिते कचहरियूं थींदियूं, पोइ हिते सूर सलबा ओताकुनि ते उन्हनि जा हल निकिरंदा। पर अॼु जेका असांजी इहा सिंध टीवी जी कचहरी आहे उन में औरतूं अवां समेत जेके उमरकोट जे मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र सां तालुक़ रखनि थियूं औरतूं गॾु आहिनि, कीअं पिया ॾिसो हिन कचहरीअ खे? पहिरीं त भलीकार चवंदी हुअसि सभिनि खे ऐं पोइ ईद मुबारक सभिनि खे। ऐं तमामु घणी ख़ुशी थी आहे त सिंध टीवीअ वारनि जेको सो असां वटि प्रोग्राम कयो आहे। ऐं मर्द कचहरी त हलंदी रहंदी आहे, उहा असांजी सकाफ़त जो हिसो आहे, पर हीअ जेका पहिरीं शुरूआति थी आहे औरत कचहरी जी उमरकोट खां, इन जी असांखे तमामु घणी ख़ुशी आहे। ऐं असांखे इहो करणु खपनि, अहिड़ियूं कचहरियूं करणु खपनि जिन में त हर तबिके जी औरत अचे थी ऐं हिक ॿिए सां ई हू सिखी बि सघनि थियूं। इन मां इलाही फ़ाइदो बि रसी सघे थो। ज़बरदस्त, वॾी महिरबानी। ऐं अदी ज़ैबुन निसा बि वेठी आहे, तव्हां बि थोरो हाल अहिवाल ॾियो त हीअ जेके कचहरियूं थियनि पियूं ऐं अॼु असां सां मर्द हज़रात न आहिनि पर मायूं सभु वेठियूं आहिनि, औरतूं जेके मुख़्तलिफ़ हुनर सां तालुक़, घरेलू औरतूं ऐं हारपो कंदड़ औरतूं उहे असां सां मौजूदु आहिनि। ॿार बि ऐं ईद जो ॾींहुं आहे। वॾी ॻाल्हि इहा आहे त ईद जे ॾींहं ते पंहिंजा जेके पाण सिंधी सादा माण्हू आहियूं ऐं सिधा माण्हू जेको कल्चरली ड्रेसियूं आहिनि, सकाफ़ती ड्रेसियूं, उहे पाए अॼु असां हिन सिंध टीवी जे औरत कचहरी में वेठा आहियूं। कीअं महसूसु पिया कयो अदी ज़ैबुन सां? सभ खां पहिरीं सभिनी भेनरुनि खे ईद मुबारक। ऐं आउं थोराइती आहियां सिंध टीवी जी जंहिं हिन कचहरी जो बुनियादु विधो। ऐं आउं उमेदु कंदसि त अहिड़ियूं कचहरियूं हर ईद हर त्योहारनि ते, पोइ ॾियारी हुजे, होली हुजे, ईद हुजे, कहिड़ो बि त्योहार हुजे त अहिड़ियूं कचहरियूं थींदियूं रहंदियूं। न सिर्फ़ु सिंध टीवी तरफ़ां बल्कि असां पाण में बि लोकली तौर ते असां इहे कचहरियूं करे सघूं था। अदा ॻाल्हि कई त जेके सकाफ़त जे लिहाज़ खां असां वटि सकाफ़त
औरतुनि जी कचेरी जी शुरूआत खां ई आहे। अॻे पाणी भरण वेंदियूं वाटर ते खूह ते उते कचेरियूं कंदियूं हुयूं, पर हाणे असां वटि उहा रवायत ख़तमु थी वई आहे। असां घरनि में ई सभु कुझु असांखे मौजूदु आहे, त असां औरतुनि खे कोई कचेरी जो टाइम कोन थो मिले। ऐं ॿी ॻाल्हि इहा ईद जे त्योहार जे हवाले सां त औरतुनि जो जेको ॾींहुं गुज़रे थो उहो गुज़रे थो बोरची खाने में। त बोरची खाने में महिमान अचनि, पोइ मर्दनि जा दोस्त अचनि, उहे वेचारी बोरची खाने में पूरी आहे, त उनखे ॿाहिरि निकिरण जो मौक़ो ई कोन थो मिले। ईद जे ॾींहुं माना हू त टोटली क़ैदी आहे। त हिन क़ैद खाने मां निकिरण लाइ असांखे अहिड़ा शयूं करणु खपनि, अहिड़ियूं कचेरियूं रखणु खपनि। वॾी महिरबानी अदी। ऐं ज़ेबन सां तव्हां अदी फातिमा अदी ख़ालिदा ही जेको सिंध कचहरी जो प्रोग्राम आहे उन हवाले सां जेका ॻाल्हियूं कयूं था, वाक़ई ईद जो ॾींहुं आहे ऐं अॼोके ॾींहं ते तव्हांजी हक़ीक़त में त ड्यूटी हुजणु घुरिजे बोरची खाने में सभिनी औरतुनि जी जेके हिते वेठियूं आहियो। पर अॼु तव्हां बोरची खाने मां जेको आहे सो निकिरी अॼु ॿाहिरि वेठियूं आहियो ऐं अॼु ईअं सम्झो तव्हांजी आज़ादी जो ॾींहुं आहे। शायदि अॼु पहिरियों ॾींहुं आहे आज़ादी जो तव्हां ईद जे ॾींहुं बोरची खाने खां निकिरी ॿाहिरि हिते पंहिंजे सहेलियुनि सां पंहिंजे संगतियाणियुनि सां कचहरी में वेठा आहियूं। ऐं केतिरियूं अहिड़ियूं तव्हांजूं वॾड़ियूं भेनरूं हूंदियूं जेके वॾे अरसे खां पोइ तव्हांजी अॼु मुलाक़ात थी हूंदी ऐं वॾे अरसे खां पोइ अॼु मिलियूं हूंदव, त हिक ॿिए सां हाल अहिवाल जीअं थींदा आहिनि। हीउ हिकिड़ो असांजो कल्चर आहे, सिंध जी सकाफ़त आहे, सिंध जी रवादारी आहे, सालनि खां वठी हलंदड़ ईंदी आहे। कचहरी जेका आहे उहा अदी वारी ॻाल्हि वाक़ई सही आहे त जीअं मर्द कचहरियूं कंदा ओताकुनि में ऐं शाम जो रोज़ानो जेके मुअज़्ज़िन हूंदा, ॻोठनि जा वॾा हूंदा, घर जा चङा हूंदा, पोइ पंहिंजे ओताकुनि ते वेहंदा, पोइ उते अची सभई पोइ उते बेत शेरो शाइरी पंहिंजा परावा सूर मसइला ॿुधाइबा ऐं उनजा हल कढिबा। पर जेके औरतूं रोबो लाभ बि थींदो आहे, ओॾे बि वेंदियूं आहिनि, ज़मीन ते बि वेंदियूं आहिनि। ऐं ख़ासि तौर ते जेके हिन इलाइक़े सां लाॻापियल औरतूं आहिनि, उमरकोट थर, उहे औरतूं वेंदियूं पाणी भरणु। अठनि अठनि ॾहनि ॾहनि जो ग्रुप हूंदो ऐं उहे पाणी भरणु जॾहिं खूह ते वेंदियूं, पोइ उते हाणे ज़ाहिर आहे हिकिड़ी जेसिताईं पाणी भरे खूह मां पाणी कढे तेसिताईं ॿियूं वेठियूं, पोइ इन बहाने सां हिकिड़ी कचहरी थींदी ऐं उन में ई इहा बि असांजो माना कल्चर जो हिकिड़ो हिसो आहे। त अॼु ही ईअं सम्झो त सभई तव्हां सहेलियूं पाणी भरणु आया आहियो ऐं पाणी त कोन्हे को, त जेको अॻे दौरु हूंदो त हाणे घर घर में पाणी आहे, टैंकियूं अचनि थियूं, वाटर सप्लाई जो सिस्टम आहे, न त बि माण्हू घरनि में सहूलियतूं इलाही सातरियूं मिली वियूं आहिनि, उहो पाणी जो मौक़ो नथो मिले। बहरहाल अॼु ॼणो ईअं सम्झो पाणी भरायो, कचहरीअ खे अॻिते वधायूं। ऐं असां वटि लोक गीत जी हिकिड़ी वॾी रवायत आहे उमरकोट में, ऐं वरी उन लोक गीत जेको औरतुनि जो ग्रुप हुजे, अदी नूरजहान आहे, गुलज़ार ऐं शाज़िया, लक्ष्मी आहे, करीमा, इहे जेकॾहिं असांखे जे तव्हां चओ इजाज़त ॾियो त ॿुधूं लोक गीत। अदी वठूं इजाज़त? जी बिल्कुलु, ॿुधायो, पोइ असांखे गीत ॿुधायो। पहिरीं त मुंहिंजे तरफ़ां तव्हां सभिनी खे जेका सिंध टीवी जी टीम असां वटि पहुती आहे उनखे मुंहिंजे तरफ़ां दिलि जी ईद मुबारक। उन खां पोइ बसि जेको असां पाण में गॾिजी जॾहिं साहेलियूं वेंदियूं हुयूं त बचपन जा जॾहिं ॾींहं हूंदा हुया असांजा, त ॾाढा अजीब ॾींहं हूंदा, छाकाणि त ईदूं त बचपन में मल्हाइबियूं आहिनि, बाक़ी हाणे त बोरची खाने में जीअं तव्हां चयो टाइम ई नथो मिले, त उहो थोरो आहे तव्हांखे ॿुधाईंदासीं। जॾहिं बचपन सां वेंदा हुआसीं अञा ताईं बि यादि कंदा आहियूं। वाह वाह। ठाहिया वारीअ जा घरड़ा हो वठ मोहबत जा मियड़ा, ठाहिया वारीअ जा घरड़ा हो वठ मोहबत जा मियड़ा, मुंहिंजे बचपन जा ॾींहड़ा रब करे मोटी अचनि, ही कुर्ब भरिया ॾींहड़ा रब करे मोटी अचनि, ठाहिया वारी जा घरड़ा हो मोहबत जा मियड़ा, ठाहिया वारी जा घरड़ा हो मोहबत जा मियड़ा, मुझे बचपन जा ॾींहड़ा रब करे मोटी अचनि, ही कुर्ब भरिया ॾींहड़ा रब करे मोटी अचनि, जीअं टारियां पई हो तूं टेम टरे, जीअं टारियां पई हो
मुझे बचपन जा ॾींहं रब करे मोटी अचनि ही कुर्ब भरिया ॾींहं रब करे मोटी अचनि गुल रोइड़े जो नूर हो ॾाढो नाज़ुक आबूरल गुल रोइड़े जो नूर हो ॾाढो नाज़ुक आबूरल ही कुर्ब भरिया ॾींहं रब करे मोटी अचनि मुझे बचपन जा ॾींहं रब करे मोटी अचनि। वाह वाह, ताड़ी वॼाइणु घुरिजे। अॼु ज़बरदस्त लोकगीत में ऐं बचपन जा ॾींहड़ा मोटी अचनि। वाह वाह, ज़बरदस्त। ऐं अञा बि हिन खे अॼु खे ॿुधंदासीं। ईद जो ॾींहुं आहे, ईद जे ख़ुशियुनि में अॼु सभु गॾु आहियूं। जंहिंखे जेको कुझु ॿुधाइणो आहे, को ॿारड़ा वेठा आहिनि, कंहिंखे बैत अचे थो, को नज़म अचे थो उहो बि ॿुधाइनि, नात अचे थो उहो बि ॿुधाइनि। ऐं हक़ीक़त में त हीअ जेके कचहरियूं अहिड़े क़िस्म जूं तव्हांखे वरी कॾहिं अलाह करे मौक़ो मिले सदाईं, पर हिननि मौक़नि में माण्हू खे इहे शयूं विसारणु न घुरिजनि। प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं, पर हिकिड़ी नंढड़ी वठूं था साई, ऐं साई खां पोइ वरी अची मिलंदासीं। तेसि ताईं असां सां गॾु रहिजो। भलीकार नाज़रीन, सिंध कचहरी जो सिलसिलो जारी आहे ऐं उमरकोट में मौजूदु आहियूं। ईद जो ॾींहुं आहे। ईद जे ख़ुशियुनि में उमरकोट जे माण्हुनि सां, उमरकोट जे अदड़ियुनि सां, भेनरुनि सां मौजूदु आहियूं। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त अॼु असांजी हीअ जेका लोक कचहरी आहे, सिंध कचहरी, उन में असां सां अहिड़ियूं औरतूं मौजूदु आहिनि जेके लोक गीत ॿुधाईंदियूं। ऐं असां सां गॾु जिया भगतियाणी वॾी मशहूरु गुलकारा आहे ऐं तमामु थर जो वॾो नालो आहे, उहा मौजूदु आहे। उन खां ॿुधूं था त अदी छा था ॿुधायो? शाह लतीफ़ भुटाई जी भाई। शाह लतीफ़ जी भाई, वाह वाह, ज़बरदस्त। ताड़ी थी वञे अदी जिया जे लाइ। ऐं शाह लतीफ़ जी भाई, बिस्मिल्लाह। ना
वाह ताड़ी थी वञे अदी जिया जे लाइ ज़बरदस्त लतीफ़ जी भाई ऐं वॾी ॻाल्हि आहे तव्हांखे वरी बि वॾी ईद जूं मुबारकूं हुजनि ऐं ईद जे ॾींहं ते ईद जे ख़ुशियुनि में जो गॾु आहियूं असां सां जिया भगतियाणी मौजूदु आहे ऐं असांजी कचहरीअ में हमेशह मर्द फ़नकार हूंदा आहिनि पर हिन कचहरी में औरतुनि जी कचहरीअ में औरत फ़नकार इहा हिकिड़ी वॾी असांजे लाइ एज़ाज़ आहे ऐं ज़बरदस्त वरी असां सां आदि फ़ातिमा बि मौजूदु आहे आदि फ़ातिमा शाइरी बि ॿुधाईंदी आहे ऐं जेकॾहिं तव्हांजी इजाज़त हुजे त शाइरी ॿुधूं अदीअ खां इजाज़त आहे वाह वाह अदी छा था ॿुधायो तव्हां सभिनी खे दिलि जी गहराइनि सां ईद जूं खोड़ सारियूं वाधायूं क़बूल हुजनि ऐं हिन ख़ुशियुनि भरे मौक़े ते तव्हांखे लतीफ़ साईं जा हिकिड़ा ॿ शेर आहिनि जेके मूंखे तमामु घणा पसंदि आहिनि उहे तव्हांजे नज़र करियां थी साईं म सदाईं करीन मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी ईअं न मारुनि रीत जीअं सेण मटाइनि सोन ते अची उमर कोट में ऐं कंदिस का न कुरीत पखियुनि से प्रीत माड़ीअ मोर न मटियां वाह वाह अदी ख़ालिदा बि असां सां वेठी आहे अदी तव्हां बि ॿुधायो कुझु अलाए ॾिने मां ऐं पंहिंजो ई नज़म ॿुधाईंदसि वाह वाह माशाल्लाह किथे पेर थका किथे नेण थका किथे पेर थका किथे नेण थका राहन रुलायो रुलियासीं किथे किथे थकासीं मंज़िल ते रसण लाइ रस्ता बि हुआ पर उलझियल हुआ ॾुखिया बि हुआ हलंदा रहियासीं उलझंदा रहियासीं बसि उलझियल ई उलझियल रहियासीं थकावटूं छा ॿुधायां नेणनि जूं थकावटूं छा ॿुधायां नेणनि जूं ज़ख़्म छा ॾेखारियां पेरनि जा अवां ताईं पहचण लाइ असां यार कई समुंड उकारिया अखियूं खयूं ते उभ ॾे अखियूं खयूं थे उभ ॾे उभ सुॾकी थिए पियो रखिया ते पेर धरतीअ ते अक़ीदत मां चुमंदी रही अव्हां जे हासिल लाइ असां पाण विञायो वाह जी वाह ज़बरदस्त ताड़ी थी वञे अदी जे लाइ ऐं पंहिंजी शाइरी ॿुधाई आहे हिन सिंध कचहरी जे औरतानी कचहरीअ में ज़बरदस्त उमरकोट जे औरतुनि जो छा माना डेली जी सरगर्मियूं कहिड़ियूं आहिनि कीअं उन्हनि जो उथण वेहण आहे जेके औरतूं आहिनि कहिड़ियूं के हार पो कनि थियूं घरनि में हुनुर कनि थियूं उन जे हवाले सां थोरो असांखे अदी तव्हां ॿुधायो फ़ातिमा आले फोटो अदा ही इलाइक़ो थोरो सिंध जे ॿियनि इलाइक़नि खां इन हवाले सां बि मुख़्तसिर आहे मुख़्तलिफ़ आहे त हिते ट्रेडिशनल शयूं तमामु घणियूं आहिनि सकाफ़त जे लिहाज़ खां हिते जूं औरतूं जेके आहिनि उहे पंहिंजे घरनि में नंढा नंढा कारोबार कनि थियूं जंहिंमें उन्हनि जो हैंडीक्राफ्ट जो कमुकारु अची थो वञे हू पंहिंजा माल वंझा सांडे उन जो कारोबार कनि थियूं हू पंहिंजा खीर खपाइनि थियूं उन ई मंझि हुननि जा पंहिंजा कारोबार आहिनि जीअं अदी जिया भगतियाणी वेठल आहे तीअं असां वटि हिते ॿियूं मंगणहार ग्रुप आहे उमरकोट जो अदी ज़ैनब जे नाले सां उहे मशहूरु हिते जूं फ़नकाराऊं आहिनि लोक फ़नकाराऊं जेके मुख़्तलिफ़ शादियुनि में मुख़्तलिफ़ जेके ॿियूं कचहरियूं थियनि थियूं सकाफ़ती प्रोग्राम थियनि था उन में पंहिंजो सकाफ़ती हिसोपति ॾियनि थियूं त ही उन हवाले सां बि थोरो मुख़्तलिफ़ आहे ॿियो त हिते मज़हबी रवादारी तमामु घणी नज़र अचे थी असांखे ॿियनि जी भेट में छो जो हिते मेजॉरिटी में हिंदू घणा रहंदड़ आहिनि त हिते सभई जीअं मसलन हाणे हिन कचहरी में बि पाण सभु गॾु वेठा आहियूं त हिते असांजूं घणियूं अदियूं जेके आहिनि उहे हिंदू बि असां सां गॾु हिन कचहरी में ईद जी ख़ुशियुनि भरे मौक़े में शामिलु थियूं आहिनि असांखे ईद जूं वाधायूं ॾियण जे लाइ साॻी रीति जॾहिं हिननि जा त्योहार थियनि था त इहे असांजूं अदियूं समूरियूं उन्हनि जा त्योहार सेलिब्रेट बि कनि थियूं उन्हनि वटि वञनि बि थियूं उन्हनि खे होली जा रंग बि हणनि थियूं त उन्हनि वटि दीवाली जा फटाका बि फाड़ीनि थियूं त ही उन हवाले सां सम्झां थी त हिकिड़ो ट्रेंड आहे जेको असांजे ॿियनि इलाइक़नि में बि अचणु खपे जेको हिते असांखे घणो नज़र अचे थो हिते जी औरत ॿियनि जी भेट में तमामु घणो बाशऊर आहे पढ़ियल लिखियल आहे जीअं त हिते हाणे असां वटि सॼी सिंध मञा पहिरियों दफ़ो ज़िले उमरकोट में औरतुनि जी कचहरी थिए पई इहो हिकिड़ो माना एज़ाज़ ज़िले उमरकोट खे वियो आहे त हिते औरतूं एतिरो मुतहद आहिनि मुतहरिक आहिनि समाजियात जे हवाले सां सोशल जे
जे हवाले सां ऐं अदबी लॾे जे हवाले सां हू सभु हिते गॾु थियूं आहिनि। उन्हनि जूं मुख़्तलिफ़ गैदरिंग थियनि थियूं, मुख़्तलिफ़ पार्टियूं थियनि थियूं, उन में वञनि थियूं। उन खां अलावा ही जेके बि समाजी एक्टिविटीज़ थियनि थियूं उन में बि अॻु भरे थी पंहिंजो हिसो पती ॾियनि थियूं। कंहिं बि औरत सां किथे का नाइंसाफ़ी थिए थी, को ज़ुल्म थिए थो, को मसइलो थिए थो, त हू उन जे लाइ आवाज़ उथारनि थियूं, उन जे लाइ खड़ो थियनि थियूं। त भई इहो कंहिं हिकिड़े घर जो मामिलो न आहे, इहो कंहिं अधी हिंदू जे बिरादरी सां तालुक़ु रखंदड़ माई जो मसइलो न आहे, इहो कंहिं मुस्लमान औरत जो मसइलो न आहे, पर इहो असां सभिनी औरतुनि जो मसइलो आहे। असां सभिनि खे इन मामले में गॾिजी अॻु भरो थियणु खपे, उन जे लाइ आवाज़ उथारणु खपे। त आउं सम्झां थी त इहा शइ हिते असांखे नज़र अचे थी। वाह वाह, ज़बरदस्त। ऐं उमरकोट जे औरतुनि जे हवाले सां वरी नसरीन कंबरानी खां बि पुछूं त औरतुनि जी उमरकोट जे औरतुनि जी सुजागी जे बाबति असांखे कुझु ॿुधाए त। माण्हू सभु न सुहिणा, पखी सभु न हंज, कंहिं कंहिं माण्हू मंझि अचे भूभार जी। असां सिंध टीवी वारनि जा तमामु घणो शुक्रगुज़ार आहियूं जिन इन ईद जे पुरमुसरत मौक़े ते जेको आहे असां उमरकोट जेको पुठिते पहिले इलाइक़ो आहे, उमरकोट जो थर जे इलाइक़े में जी ॾुकार जी सूरत हाल बि आहे, महांगाई बि तमामु घणी उरूज ते पहुतल आहे। इन वक़्तु असांखे हिते गॾु कयो हिन ईद जे मौक़े मुंहिंजे तरफ़ां सभिनी आयल भेनरुनि खे ऐं अदीन खे ऐं सिंध टीवी वारनि खे ईद जूं तमामु घणियूं मुबारकूं जी। त उमरकोट तव्हां सभिनी खे ख़बर आहे त उमरकोट मारवी जे हवाले सां ई तमामु घणो मशहूरु आहे। उमर बादशाह जहिड़े तरीक़े सां मारवी खे अची उमरकोट में क़ैद कयो ऐं कीअं उन ते मुश्किलातूं ऐं ॾुखायूं आयूं, त अहिड़े तरीक़े सां असांजी उमरकोट जूं अदियूं बि इन ॾाढी मुश्किलातुनि में गुज़ारियो आहे। तमामु घणा उन्हनि स्ट्रगल कई आहे, महिनत कई आहे ऐं अञा बि महिनत कनि कयूं। ऐं अगरि हक़नि जे हवाले सां असां ॻाल्हि कयूं त असांजी औरत अॼु सुजाग आहे, एम्पावर आहे, उनखे ख़बर आहे मुंहिंजा वूमेन राइट्स कहिड़ा आहिनि। अॼु इहा सुजागी आहे तॾहिं ई हू अॼु हिन सिंध टीवी जे हिन मेड़ाके में अची हिते गॾु थियूं आहिनि ऐं उन्हनि खे उन्हनि पंहिंजे बराबरी जे हक़नि जे बारे में ख़बर आहे। उनखां अलावा असांजी जेका एजुकेशन आहे, जीअं एजुकेशन जो बि हिकिड़ो राइट आहे त जेका छोकिरी आहे उनखे बि पढ़ाइणु घुरिजे। अॼु खां कुझु साल अॻु में जॾहिं हिते तमामु घणियूं ॾुखायूं हुयूं, जॾहिं असां एनजीओज़ जी दुनिया में क़दम रखियो त मुख़्तलिफ़ माण्हुनि मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं कयूं त माना औरत जेको आहे घर खां ॿाहिरि छो निकिती आहे, हिते मर्दनि सां गॾु कीअं वेठी आहे। त मुंहिंजे ख़्याल में हिन वक़्तु असीं जंहिं उमरकोट में अॼु आहियूं उहो तमामु घणो चेंज आहे। अॼु असांजो अदियूं ऐं भेनरूं जेको तव्हांजे हिन नंढड़े सॾ ते हिते आयूं ऐं ईद सेलिब्रेट करण लाइ हिंदू मुस्लमान सभु असां गॾु आहियूं। असांजे उमरकोट में कोई तहसब मतभेद वारो जेको आहे माहौल कोन्हे, छो जो असीं ईद होलियूं सभु गॾिजी मल्हाईंदा आहियूं। महिरबानी, वॾी महिरबानी। नसरीन जे लाइ तारियूं। ऐं उमरकोट जे औरतुनि जे हवाले सां औरतूं केतिरियूं सुजाग आहिनि, इहा हक़ीक़त आहे त हिन वक़्तु हिन कचहरीअ में ग़रीब तबिको आहे उहो मौजूदु आहे ऐं ग़रीब तबिके सां लाॻापियल न स्कूलनि सां उनजो वास्तो रहे थो, न कॉलेजनि सां एतिरी तालीम बि नथी रहे, पर उनजे बावजूदि हिन कचहरीअ में बाक़ाइदे मर्दनि जीअं कुल्हो कुल्हे में मिलाए वेहणु ऐं ॻाल्हाइण जो अंदाज़, हिकिड़ो औरतुनि जी नुमाइंदगी करणु, इन में इहो को बि आर महसूसु नथो थिए। उन उमरकोट में औरतूं अहिड़े तरीक़े सां हिन कचहरीअ में गॾु वेठियूं आहिनि असां सां ऐं पंहिंजे हक़नि जे बारे में ॻाल्हाइनि थियूं, इहा वॾी ॻाल्हि आहे। ऐं हिन ईद जे पुरमुसरत मौक़े ते ईद ते जो गॾु आहियूं ऐं मां सम्झां थो त हिकिड़ी औरतुनि जे लाइ सभई औरतूं ताड़ियूं वॼायो त असांजी औरतूं जेके आहिनि उमरकोट जूं उन जे लाइ हिकिड़ी ताड़ी थी वञे। वाह वाह, ज़बरदस्त। लोक अदब वरी ॿुधूं, लोक गीत अदियूं गॾु आहिनि असां सां पंहिंजो नूरजहान जो ग्रुप, इन्हनि खे हिकिड़ो ॿुधूं। अदी छा था ॿुधायो? अदा असांजो इलाही मशहूरु लोकगीत आहे, आयल मुंहिंजो अचण अड़ा गोला, आयल मुंहिंजो अचण अड़ा गोला, किस्मत लाया वञी ॾींहं, शींहं जे मारे कान मुड़े मुंहिंजा मियां, शींहं जे मारे कान मुड़े मुंहिंजा मियां, हो मारिया बाणे नीअं, आयल मुंहिंजो अचण अड़ा गोला, किस्मत लाया वञी ॾींहं, आयल मुंहिंजो अचण अड़ा गोला, किस्मत लाया वञी ॾींहं, किस्मत लाया वञी ॾींहं,
आयल मुंहिंजो अचण अड़ांगो अला किस्मत लाया वञी ॾींहं किस्मत लाया वञी ॾींहं हो वञी बाणे ॾींहं आयल मुंहिंजो अचण अड़ांगो अला किस्मत लाया वञी ॾींहं शींहं जे मारे कान मुड़े मुंहिंजा मियां हो मारी बाणे नीअं आयल मुंहिंजो अचण अड़ांगो अला किस्मत लाया वञी ॾींहं किस्मत लाया वञी ॾींहं हो मारी बाणे नीअं आयल मुंहिंजो अचण अड़ांगो अला किस्मत लाया वञी ॾींहं वाह वाह ताड़ी थी वञे अदीन जे लाइ ऐं ज़बरदस्त नाज़रीन प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे पर हिकिड़ी नंढड़ी वठूं था साई ऐं साई खां पोइ वरी अचे मिलूं था तेसि ताईं असां सां गॾु रहिजो भलीकार नाज़रीन सिंध कचहरी जो सिलसिलो जारी आहे उमरकोट में मौजूदु आहियूं ऐं ईद जो ॾींहुं आहे ईद जे ॾींहं ते उमरकोट में उमरकोट जे अदड़ियुनि माइरुनि भेनरुनि सां असां अॼु मौजूदु आहियूं ऐं नंढड़ा ॿार बि मौजूदु आहिनि अदी फातिमा ऐं ज़ैबुनिसा कीअं पिया ॾिसो हिन कचहरी खे ऐं अॼु असां जेको आहे सो सहरा ॿुधण पिया हलूं जेकॾहिं सिंध जो सहरो बि हिकिड़ो लोक अदब आहे ऐं सकाफ़त में शामिलु थिए थो ॿुधूं सहरो रुबीना आहे असां सां गॾु हुनजो ग्रुप आहे सॼो अदीब बिस्मिल्लाह हाँ तव्हांखे असां हिकिड़ो नंढड़ो लोकगीत ॿुधायूं था बिस्मिल्लाह लाडो बनजी आयो सिंगार करे हो प्यार करे ओ लाडो बनजी आयो सिंगार करे हो नाज करे तारंजी चामे लाडो ॾिठो सिरे बनड़ो ॾिठो सी तारंजी चामे लाडो ॾिठो सिरे बनड़ो ॾिठो ओ लाडो बनजी आयो सिंगार करे हो नाज करे ओ लाडो बनजी आयो सिंगार करे हो नाज करे तेरी लाडल जी लाड़ो हराया मोती जड़ाया तेरी लाडल जी लाड़ो हराया मोती जड़ा ओ लाडो बनजी आयो सिंगार करे ओ नाज करे लाडो बन महिरबानी तारियूं थी वञनि अदी रुबीना ग्रुप जे लाइ ज़बरदस्त सिंधी सहरो ऐं अदी ज़ुबैदा आई आहे असां वटि ऐं हिन ईद जे ख़ुशियुनि में असां सां इहे जेके औरत कचहरी आहे हुन सां गॾिजी अदी अॼु हिनखे कीअं था ॾिसो अॼोके ॾींहं खे ईद जो ॾींहुं आहे ऐं असां औरतुनि जी कचहरी घुराई आहे उमरकोट में आया हो तव्हां जाम सुठो प्रोग्राम कयो आहे असांखे ॾाढो सुठो लॻो जाम सुठो थियो अलाह कंदो आईंदे बि इहो प्रोग्राम थींदो अलाह जे हुकुम सां अलाह सभु कंहिंखे सही हलाईंदो हिन महिरबानी महिरबानी अदी ख़ालिदा तव्हां कुझु ॿुधायो अदा नज़म आहे बिस्मिल्लाह ही सूर मियो सिंध जूं ही सूर मियो सिंध जूं बगरनि जे साम्हूं ॾिस कीअं थियूं बीहनि वाह वाह ही कल्ब प्यादल रहियूं काफ़िले में रहबर सां ही अॼु बि आहिनि काफ़िला रहबर जी छॾियल राह ते सिंध मथां वक़्त जे हाकुम जॾहिं बि जबर कयो ही सरतियूं झंडा खोरे उथियूं ही अॼु बि क़ाइमु ॾिस पंहिंजे वचन ते पंहिंजे वतन लाइ वचन जो हिननि कयो रहबर सूर्य सर्वेच सां जो न कॾहिं विकियो न झुकियो कंहिं लात ऐं मन्नात अॻियां ललकारींदो रहियो ललकारींदो ई वियो सिंधियाणीअ खे जंहिं साथ ॾिनो इनक़िलाब जो जंहिं वेसाह ॾिनो
इनकलाब जो जंहिं वेसाउ ॾिनो मंज़िल जे मिली न अथनि त रुकियो बि न आहिनि झुकियो बि न आहिनि अञा काफ़िलो हिननि जो कदम कदम अञा त अॻियां वेंदो वञे थो रोज़ थो जबर जा हठ भञे। वाह वाह, ज़बरदस्त अदी ख़ालदा जे लाइ तारीफ़ थी वञे। प्रोग्राम खे अॻिते वधायूं। असां सां जिया भक्तियाणी मौजूदु आहे ऐं उनखे बि ॿुधूं।
ज़बरदस्त ताड़ी थी वञे अदी जिया जे लाइ। ऐं सिंध कचहरी जो सिलसिलो उमरकोट में उमरकोट जे औरतुनि सां वॾी ॻाल्हि आहे, ज़बरदस्त असांजो हीउ प्रोग्राम थियो आहे। ऐं ईद हुजे ऐं सयूं न हुजनि त इहो वरी ॼण ईद सां नाइंसाफ़ी आहे। मां सम्झां थो कहिड़ी बि ईद हूंदी आहे, ख़ुशी जा ॾींहं हूंदा आहिनि, ख़ुशूसनि जेके असांजा सुठा ॾींहं थींदा आहिनि, मज़हबी के ॾिण हूंदा आहिनि, उन्हनि में खाइण पीअण जो तमामु सुठो बंदोबस्तु कयो वेंदो आहे। ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त जेके बोरची खाने जी सूंहं आहिनि, औरतूं जेके बोरची खाने खे सजाईंदियूं आहिनि, उहे अॼु हिते वेठियूं आहिनि ऐं मर्द उनखे सर्विस कंदा। असांजा दोस्त जेके आहिनि, अॼु मर्द असांजा पंहिंजे अदड़ियुनि खे भेनरुनि खे सयूं ॾींदा। ईद जो ॾींहुं आहे हीअ, माना ईअं सम्झो त औरतूं पलांद थियूं कनि हिन कचहरीअ में मर्दनि खां त अॼु असां बोरची खाने में न आहियूं, अॼु कचहरी प्रोग्राम में वेठियूं आहियूं, उनजे करे तव्हां असांखे सयूं आणे ॾियो। ईद जे ॾींहं ते सयूं बि मुख़्तलिफ़ जेके हिते पचाइण, इन जे करे बंदोबस्तु कयो त जेके अदियूं बोरची खाने में न हूंदियूं अॼु ऐं बोरची खाने खां ॿाहिरि हिन कचहरी प्रोग्राम में हूंदियूं, त ज़ाहिर आहे त उन्हनि जा जेके मर्द आहिनि अॼु उन्हनि सयूं पचायूं आहिनि, उहे पंहिंजे हिते घरनि जूं सयूं पचाए हिते खणी आया आहिनि ऐं उहे औरतूं खाइनि थियूं। वधीक कीअं ॾिसो पिया पंहिंजो सैन वारे चकर खे। अदा तमामु सुठो थो लॻे, पर ही अदा कोन पचाया हूंदा, पक सां का अधी पचाया आई हूंदी जेको हिननि देगड़ो लिकाए रखियो हूंदो, लॻे ईअं ईंदो। इन करे वधीक खाई ख़बर पवंदी त भला कंहिंजे घर मां आई आहे। नाज़रीन, ईद जूं मुबारकूं ऐं सिंध टीवी ॾिसंदड़नि खे ऐं हिते जेके मौजूदु आहिनि उन्हनि सभिनी खे सिंध टेलीविज़न नेटवर्क पारां ईद जूं लख लख वधायूं हुजनि। प्रोग्राम सिंध कचहरी जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो आहे। पंहिंजे मेज़बान ज़फ़र अकड़ो खे ॾींदा इजाज़त। वरी ईंदड़ हफ़्ते कंहिं ॿिए ॻोठ में, कंहिं ॿिए इलाइक़े में, कंहिं ॿिए शहर में अवां सां कबी मुलाक़ात। तेसि ताईं साथ सलामत, सिंध सलामत।